मेडिस्टैंड अपनी बीमारी को समझिए। अस्सलाम वालेकुम ख़वातीन हज़रात, प्रोफेसर अज़ीज़ुर रहमान, मेडिस्टैंड अपनी बीमारी को समझिए की तरफ से आज की वीडियो है। आपकी जो कमर है, जो वेस्ट है, वो कितनी होनी चाहिए और उसकी क्या अहमियत है। तो पहले तो मैं ये बता दूं कि ये जो कमर है, ये वेस्ट है, ये वो वाली मेजरमेंट नहीं है जो आप अपने टेलर को बताते हैं, या जिस वेस्ट साइज़ की आप ट्राउज़र्स पहनते हैं, ये वो नहीं है, ये डिफरेंट है। इसको मेजर करने का तरीका होता है, वो ये है कि आप खड़े हों बिल्कुल अपराइट, सीधे रिलैक्स तरीके से, और आपका ये जगह, जो पेट वाली जगह, ये एक्सपोज होनी चाहिए, यानी शर्ट ऊपर करके एक फीते के साथ अपने कमर के इर्द गिर्द घुमाएँ, यानी जो नेवल है, जो धुनी है, उसके लेवल पे आप पूरा घुमाएँ इसको, ना बहुत कस के ना वो लूज़ हो, बिल्कुल फिट करके आपको उसको घुमाएं और देखें वो कितने इंचेस है। और आप उस वक्त बिल्कुल रिलैक्स खड़े होंगे, पेट अपना खींचेंगे नहीं अंदर, जैसे जो नेचुरल पोस्चर है उसमें खड़े होंगे। अगर पेट खींचेंगे तो फिर यकीनन वो कम हो जाएगी, तो फिर एक किस्म का आप अपने आप को धोखा दे रहे हैं। ना पेट को अपने बाहर ज़ोर से निकालना है, ना खींचना है, बिल्कुल नेचुरल जो आपका पोस्चर है उसमें वो मेजर करनी है। तो ये कितनी होनी चाहिए और इसकी क्या अहमियत है। पहले इसकी अहमियत बताऊं, क्योंकि ये रिप्रेजेंट करती है कि आपके पेट के अंदर फ़ैट कितना है। टोटल बॉडी में जो फ़ैट है वो तो इम्पॉर्टेंट है ही, लेकिन उससे कहीं ज़्यादा ये इम्पॉर्टेंट है कि आपके पेट के अंदर आपके जो ऑर्गन्स हैं, जो लिवर है, जो पेंक्रियाज है, जो स्प्लीन है, जो इंटेस्टाइन है, इसके इर्द गिर्द जो पेरिटोनियम है पेट के अंदर, उसमें फ़ैट कितना है। चूँकि वो फ़ैट डिटरमिन करता है कि आपको कौन कौन सी बीमारियां होने का ख़तरा है। जो डायबिटीज़ है, ब्लड प्रेशर है, कोलेस्ट्रॉल है, हार्ट अटैक है, फालज है, इन तमाम चीज़ों का ताल्लुक आपके टोटल बॉडी फ़ैट से नहीं, बल्कि ये पेट वाले फ़ैट से, जिसको विसरल फ़ैट कहते हैं। विसरल फ़ैट को मेजर करने के और भी तरीके हैं, مثلا CT स्कैन कर लिया जाए, MRI कर लिया जाए, डेक्सा स्कैन कर लिया जाए, वो भी हैं। लेकिन ये वेस्ट मेजर करना एक इंतहाई सिंपल और एक इंतहाई यूज़फुल टूल है। तो आपके पास मेजरिंग टेप तो होगी, तो आप अपनी वेस्ट मेजर करें, तो देखें कितनी है। तो अहमियत तो मैंने बता दी। अब ये कितनी होनी चाहिए। अगर आप मर्द हैं और बिल्कुल हेल्दी हैं तो ये 37 इंचेस से कम होनी चाहिए, 37 इंचेस से कम होनी चाहिए, यानी कि 94 सेंटीमीटर, ये 37 इंचेस से कम होनी चाहिए, तो आप हेल्दी हैं इस पॉइंट ऑफ व्यू से। और अगर आप एक ख़ातून है तो यही आपकी जो रीडिंग है, ये 31.5 इंचेस होने चाहिए, और या फिर 88 सेंटीमीटर से कम होना चाहिए। ठीक है। अगर इससे कम है तो आप ग्रीन जोन में हैं। इसका मतलब है कि आपको ये ओबेसिटी नहीं, इसको हम बोलते हैं विसरल ओबेसिटी या सेंट्रल ओबेसिटी या ट्रंकल ओबेसिटी, ये इन मुख्तलिफ नाम है। तो ये ओबेसिटी आपको नहीं है, क्योंकि इनका ताल्लुक है उन बीमारियों से जिनका मैंने ज़िक्र किया। और अगर यही मेजरमेंट आपकी, अगर आप मर्द हैं और आपकी 40 इंचेस से ज़्यादा है, 40 इंचेस से ज़्यादा है या 102 सेंटीमीटर से ज़्यादा है, तो आप रेड जोन में चले गए। इसका मतलब है कि आप एक एबनॉर्मल रेंज में चले गए हैं। ख़तरा है कि आपको ये जो बीमारियां हैं इनमें से कोई ना कोई लग सकती है फ्यूचर में। और अगर आप ख़ातून हैं तो आपकी वेस्ट 35 इंचेस से ज़्यादा या 88 सेंटीमीटर से ज़्यादा है, तो इसका मतलब है कि आप अगेन आपको वो ट्रंकल ओबेसिटी है, विसरल ओबेसिटी है, तो आपको ख़तरा है कि ये बीमारियां लग न जाएँ। तो इनके बीच वाली मैंने दो बताई हैं एक्सट्रीम, एक बिल्कुल नॉर्मल और एक एबनॉर्मल। ऑफ कोर्स नॉर्मल में भी रेंज है, नॉर्मल में किसी की बहुत नॉर्मल होगी, किसी की बॉर्डर लाइन नॉर्मल होगी। इसी तरीके से एबनॉर्मल की भी रेंज है, किसी की जस्ट बॉर्डर लाइन एबनॉर्मल होगी, किसी की बहुत ज़्यादा एबनॉर्मल होगी। लेकिन इन दोनों के बीच में एक रेंज है जिसको हम कहते हैं इंटरमीडिएट रेंज। वो उसका भी ख़तरा है, लेकिन उतना नहीं। वो जैसे ट्रैफिक लाइट्स में इसको हम ऑरेंज लाइन में रिप्रेजेंट करेंगे। अगर आप मर्द हैं, 37 इंचेस से ज़्यादा है आपकी, लेकिन 40 से कम है, तो ये आपकी ऑरेंज जोन है। और अगर आप औरत हैं तो 35.1 इंचेस जो है, 31.5 इंचेस से ज़्यादा है, लेकिन 35 इंचेस से कम है, तो फिर अगेन आप ऑरेंज जोन में है। तो इसका मतलब है कि आपको कुछ करना चाहिए।
یہ تمام کانسیپٹ کا مطلب یہ ہے کہ اگر آپ کی ویسٹ جتنی ہونی چاہیے اس سے زیادہ ہے تو آپ کو چاہیے کہ کچھ کریں تاکہ یہ ویسٹ آپ کی نارمل ہو جائے، اور نارمل ہو جانے کا مطلب یہ ہے کہ آپ کا ان بیماریوں کا خطرہ ٹل جائے گا۔ تو کیسے نارمل کی جائے؟ یہ یقیناً ایک وہی سوال ہے کہ وزن کیسے کم کیا جائے۔ یہ مشکل کام ہے لیکن پاسبل ہے۔ وزن کم کرنے کے جتنے بھی طریقے آپ نے سنے ہیں وہ کریں، خاص طور پہ خوراک میں کمی کریں اور باقاعدگی سے ورزش کریں۔ خوراک میں کمی کرنے کا جو رول ہے وہ 80% تک خوراک کی کمی کرنے کا رول ہے۔ جب تک آپ خوراک نہیں کم کرتے تب تک آپ کی ویسٹ کم نہیں ہو سکتی، تب تک آپ کا وزن کم نہیں ہو سکتا۔ اور خوراک میں کیا کم کرنا ہے؟ سب کچھ کم کرنا ہے۔ ہر چیز میں طاقت ہے، ہر چیز کو کم کرنا ہے، سوائے چند چیزیں جیسے پانی میں اوبویسلی کوئی طاقت نہیں ہے، اور جیسے کھیرا ہے، مولی ہے، ان میں بھی بہت کم ہے، جو پھل ہیں ان میں بھی بہت کم ہے۔ لیکن جو چیزیں تلی ہوئی ہیں، بیکری ہے، گوشت ہے، چیز ہے، بٹر ہے، مکھن ہے، یہ والی چیزیں ہیں جو ان میں طاقت زیادہ ہے۔ تو آپ تمام قسم کی خوراک کم کریں، لیکن جن میں زیادہ طاقت ہے ان کا پورشن زیادہ کم کریں، لیکن جن میں کم طاقت ہے جیسے سبزیاں، پھل وغیرہ، ان کا پورشن تھوڑا سا بڑھا لیں، ظاہرہ پیٹ بھی بھرنا ہے۔ تو اس طریقے سے آپ نے ٹوٹل جو آپ کی کیلری انٹیک ہے وہ کم کرنی ہے لانگ ٹرم بیسس کے اوپر۔ یہ بہت ہی لمبا کام ہے، دنوں کا، مہینوں کا نہیں، سالوں کا ہے۔ تو ایک دفعہ اگر آپ اچیو کر لیں اپنی ویسٹ تو پھر آپ اس کو مینٹین کریں۔ اس کے ساتھ آپ ایکسرسائز بھی کریں۔ ایکسرسائز کے بہت فائدے ہیں، لیکن وزن کم کرنے کے لیے ایکسرسائز بہت کامیاب نہیں ہے، کیونکہ ایکسرسائز سے کیا ہوتا ہے کہ آپ کی جو باڈی کا فیٹ ہے وہ مسل میں کنورٹ ہوتا ہے، وزن کم نہیں ہوتا۔ لیکن یقیناً اس کے بہت فوائد ہیں، آپ ایکسرسائز بھی کریں، لیکن خالی ایکسرسائز سے میرے خیال سے وزن کم نہیں ہوتا، خالی خوراک کم کرنے سے ہو سکتا ہے۔ لیکن بیسٹ یہ ہے اگر آپ وزن بھی کم کرنا چاہتے ہیں، ویسٹ بھی کم کرنا چاہتے ہیں، اور بڑی ہوئی ویسٹ کی وجہ سے جتنی بھی بیماریاں ہیں ان سے بھی بچنا چاہتے ہیں، تو لانگ ٹرم بیسس کے اوپر آپ اپنی خوراک بھی کم کریں اور اپنی ایکسرسائز بھی بڑھائیں، اور وقتاً فوقتاً اپنی ویسٹ میئر کرتے رہیں، تاکہ ویسٹ کم ہوگی تو ہی آپ کو اس کے میڈیکل بینیفٹس ملیں گے۔ ایک لفظ اور ہے، میں آپ کو ایک اور لفظ کا تعارف کراتا ہوں جس کو بولتے ہیں تھن اوبیسٹی۔ اب یہ تھن اوبیسٹی کیا ہے؟ یہ وہ لوگ ہیں جب ان پہ ہم نظر ڈالتے ہیں تو بالکل ایک پتلے دبلے انسان کا احساس دیتے ہیں، لیکن جب ہم ان کی ویسٹ دیکھتے ہیں، ان کے پیٹ کی طرف دیکھتے ہیں تو وہ نکلا ہوا ہوتا ہے۔ تو یہ جو ہے یہ بھی اوبیسٹی ہی ہے، یہ بھی ایک قسم کی تھن اوبیسٹی ہم کہتے ہیں، لیکن کیونکہ جو وسرا میں فیٹ ہے، جو پیٹ کے اندر فیٹ ہے، وہ زیادہ ہے۔ تو یہ ہے آج کی ویڈیو، مجھے امید ہے آپ کو یوزفل لگی ہوگی۔ اگر آپ کو اس کے بارے میں کچھ پوچھنا ہے تو یہاں آپ کویشچن پوسٹ کر سکتے ہیں، تو میں انشاءاللہ اس کا جواب دوں گا۔ اگر آپ کی ویسٹ زیادہ ہے تو اس کے اوپر آج سے نہیں ابھی سے عمل کیجئے تاکہ آپ اپنے میڈیکل بینیفٹس حاصل کر چکیں۔ اجازت چاہوں گا، پروفیسر عزیز الرحمان، فار میڈسٹینڈ، اپنی بیماری کو سمجھیے۔